समझावल चाहत रहनी है। का समझावे आलू हो? सुना अरक दुधावा में यही से आइल बाटे हो, अरक दुधावा में यही से आइल बाटे हो, अभी नैया पाड़ियावा में आइल बाटे हो। हेलो हेलो अरे तो तोहार परिवार आज में बच्चा देले ह, हम कहिया से देखत ही तोहार। बाप रे, हम जानत है कुल चीज के इलाज बा, बाकी संकट कोनो सुई दवाई ना बा। अरे जहाँ